श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. प्रेमभक्तांनो, आजच्या पवित्र दीप अमावस्येच्या दिवशी आपल्या घरातील दीपज्योती समोर काही क्षण श्रद्धेने थांबूया. या पूर्वीच्या व्हिडिओमध्ये आपण दीपज्योती परब्रह्म या पवित्र मंत्रातून दीपज्योतीला परमात्मा स्वरूप मानून वंदन केलं. तो व्हिडिओ अजून पाहिला नसेल तर नक्की पहा, लिंक डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे. आता याच दीपज्योतीच्या सूर्य आणि अग्निस्वरूप तेजाला नमन करणारा एक अतिशय सुंदर प्रार्थना मंत्र आपण ऐकणार आहोत. दीप सूर्याग्नी रूपस्थम तेजसाम तेज उत्तमम या मंत्रात आपण दीपाला केवळ प्रकाश देणारी ज्योत म्हणून नाही, तर तेज, प्रकाश आणि मंगलतेचे प्रतीक मानून त्यांच्या पुढे आपली पूजा आणि मनातील संकल्प अर्पण करतो. म्हणून आज दिवा लावताना, पूजा करताना आणि घरातील कामे करत असतानाही हा मंत्र श्रद्धेने ऐका, मनापासून म्हणा आणि या दीपज्योतीच्या प्रकाशात आपल्या जीवनासाठी एक मंगल संकल्प करा. चला, दीप अमावस्येच्या या पवित्र क्षणी श्री दीपदेवतेच्या चरणी हा मंत्र अर्पण करूया. चला तर मग मंत्राला सुरुवात करूया. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब केल्याशिवाय पुढे जाऊ नका. दीप सूर्याग्नी रूपस्थं तेजसां तेज उत्तमं गृहाणमकृतां पूजां सर्वकामप्रदो भव. दीप सूर्याग्नि रूपस्थं तेजसां तेज उत्तमं गृहाणमकृतां पूजां सर्वकामप्रदो भव. दीप सूर्याग्नि रूपस्थं तेजसां तेज उत्तमं गृहाणमकृतां पूजां सर्वकामप्रदो भव. दीप सूर्याग्नि रूपस्थं तेजसां तेज उत्तमं गृहाणमकृतां पूजां सर्वकामप्रदो भव. दीप सूर्याग्नि रूपस्थं तेजसां तेज उत्तमं गृहाणमकृतां पूजां सर्वकामप्रदो भव. दीप सूर्याग्नि रूपस्थं तेजसां तेज उत्तमं गृहाणमकृतां पूजां सर्वकामप्रदो भव. दीप सूर्याग्नि रूपस्थं तेजसां तेज उत्तमं गृहाणमकृतां पूजां सर्वकामप्रदो भव. दीप सूर्याग्नि रूपस्थं तेजसां तेज उत्तमं गृहाणमकृतां पूजां सर्वकामप्रदो भव. दीप सूर्याग्नि रूपस्थं तेजसां तेज उत्तमं गृहाणमकृतां पूजां सर्वकामप्रदो भव. दीप सूर्याग्नि रूपस्थं तेजसां तेज उत्तमं गृहाणमकृतां पूजां सर्वकामप्रदो भव. दीप सूर्याग्नि रूपस्थं तेजसां तेज उत्तमं गृहाणमकृतां पूजां सर्वकामप्रदो भव. दीप सूर्याग्नि रूपस्थं तेजसां तेज उत्तमं गृहाणमकृतां पूजां सर्वकामप्रदो भव. दीप सूर्याग्नि रूपस्थं तेजसां तेज उत्तमं
तेजसां तेज उत्तमं गृहाणमकृतां पूजां सर्वकामप्रदो भव दीपसूर्याग्निरूपस्तं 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 तेजसां तेज उत्तमं गृहाणमकृतां पूजां सर्वकामप्रदो भव दीपसूर्याग्निरूपस्तं
तेजसां तेज उत्तमम् गृहाणमकृतां पूजां सर्वकामप्रदो भव दीपसूर्याग्निरूपस्तं तेजसां तेज उत्तमम् गृहाणमकृतां पूजां सर्वकामप्रदो भव दीपसूर्याग्निरूपस्तं तेजसां तेज उत्तमम् गृहाणमकृतां पूजां सर्वकामप्रदो भव दीपसूर्याग्निरूपस्तं तेजसां तेज उत्तमम् गृहाणमकृतां पूजां सर्वकामप्रदो भव दीपसूर्याग्निरूपस्तं तेजसां तेज उत्तमम् गृहाणमकृतां पूजां सर्वकामप्रदो भव दीपसूर्याग्निरूपस्तं तेजसां तेज उत्तमम् गृहाणमकृतां पूजां सर्वकामप्रदो भव दीपसूर्याग्निरूपस्तं तेजसां तेज उत्तमम् गृहाणमकृतां पूजां सर्वकामप्रदो भव दीपसूर्याग्निरूपस्तं तेजसां तेज उत्तमम् गृहाणमकृतां पूजां सर्वकामप्रदो भव दीपसूर्याग्निरूपस्तं तेजसां तेज उत्तमम् गृहाणमकृतां पूजां सर्वकामप्रदो भव दीपसूर्याग्निरूपस्तं तेजसां तेज उत्तमम् गृहाणमकृतां पूजां सर्वकामप्रदो भव दीपसूर्याग्निरूपस्तं तेजसां तेज उत्तमम् गृहाणमकृतां पूजां सर्वकामप्रदो भव दीपसूर्याग्निरूपस्तं तेजसां तेज उत्तमम् गृहाणमकृतां पूजां सर्वकामप्रदो भव दीपसूर्याग्निरूपस्तं तेजसां तेज उत्तमम् गृहाणमकृतां पूजां सर्वकामप्रदो भव दीपसूर्याग्निरूपस्तं तेजसां तेज उत्तमम् गृहाणमकृतां पूजां सर्वकामप्रदो भव दीपसूर्याग्निरूपस्तं तेजसां तेज उत्तमम् गृहाणमकृतां पूजां सर्वकामप्रदो भव दीपसूर्याग्निरूपस्तं तेजसां तेज उत्तमम् गृहाणमकृतां पूजां सर्वकामप्रदो भव दीपसूर्याग्निरूपस्तं तेजसां तेज उत्तमम् गृहाणमकृतां पूजां सर्वकामप्रदो भव दीपसूर्याग्निरूपस्तं तेजसां तेज उत्तमम् गृहाणमकृतां पूजां सर्वकामप्रदो भव दीपसूर्याग्निरूपस्तं
कामप्रदो भव। दीपसूर्याग्निरूपस्तं तेजसां तेज उत्तमम्। गृहाणमकृतां पूजां सर्वकामप्रदो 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 भव। दीपसूर्याग्निरूपस्तं तेजसां तेज उत्तमम्। गृहाणमकृतां
पूजां सर्वकामप्रदो भव। दीपसूर्याग्निरूपस्तं तेजसां तेज उत्तमम् गृहाणमकृतां पूजां सर्वकामप्रदो भव। दीपसूर्याग्निरूपस्तं तेजसां तेज उत्तमम् गृहाणमकृतां पूजां सर्वकामप्रदो भव। दीपसूर्याग्निरूपस्तं तेजसां तेज उत्तमम् गृहाणमकृतां पूजां सर्वकामप्रदो भव। दीपसूर्याग्निरूपस्तं तेजसां तेज उत्तमम् गृहाणमकृतां पूजां सर्वकामप्रदो भव। दीपसूर्याग्निरूपस्तं तेजसां तेज उत्तमम् गृहाणमकृतां पूजां सर्वकामप्रदो भव। दीपसूर्याग्निरूपस्तं तेजसां तेज उत्तमम् गृहाणमकृतां पूजां सर्वकामप्रदो भव। दीपसूर्याग्निरूपस्तं तेजसां तेज उत्तमम् गृहाणमकृतां पूजां सर्वकामप्रदो भव। दीपसूर्याग्निरूपस्तं तेजसां तेज उत्तमम् गृहाणमकृतां पूजां सर्वकामप्रदो भव। दीपसूर्याग्निरूपस्तं तेजसां तेज उत्तमम् गृहाणमकृतां पूजां सर्वकामप्रदो भव। दीपसूर्याग्निरूपस्तं तेजसां तेज उत्तमम् गृहाणमकृतां पूजां सर्वकामप्रदो भव। दीपसूर्याग्निरूपस्तं तेजसां तेज उत्तमम् गृहाणमकृतां पूजां सर्वकामप्रदो भव। दीपसूर्याग्निरूपस्तं तेजसां तेज उत्तमम् गृहाणमकृतां पूजां सर्वकामप्रदो भव। दीपसूर्याग्निरूपस्तं तेजसां तेज उत्तमम् गृहाणमकृतां पूजां सर्वकामप्रदो भव। दीपसूर्याग्निरूपस्तं तेजसां तेज उत्तमम् गृहाणमकृतां पूजां सर्वकामप्रदो भव। दीपसूर्याग्निरूपस्तं तेजसां तेज उत्तमम् गृहाणमकृतां पूजां सर्वकामप्रदो भव। दीपसूर्याग्निरूपस्तं तेजसां तेज उत्तमम् गृहाणमकृतां पूजां सर्वकामप्रदो भव। दीपसूर्याग्निरूपस्तं तेजसां तेज उत्तमम् गृहाणमकृतां पूजां सर्वकामप्रदो भव। दीपसूर्याग्निरूपस्तं तेजसां तेज उत्तमम्
कृतां पूजां सर्वकामप्रदो भव। दीपसूर्याग्निरूपस्थं तेजसां तेज उत्तमम् गृहाणमकृतां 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 पूजां सर्वकामप्रदो भव। दीपसूर्याग्निरूपस्थं तेजसां तेज उत्तमम्
सर्वकामप्रदो भव। दीपसूर्याग्निरूपस्तं तेजसां तेज उत्तमम्। गृहाणमकृतां पूजां सर्वकामप्रदो भव। दीपसूर्याग्निरूपस्तं तेज